जाई तन खेता में ए बुचिया जल्दी तकरिया छाक के रोटिया बनाओ आई भैया भूखा का रे कौन का देही में हम रह जाई। अरे तो कह दे भैया के आज बनाए खा लम भात। आज हम रोटी नहीं के मन करता है बनाए। अरे हमनी के भात खा लेम जो ओकरा के रोटिए बना दे जानत के ऊपर हवे जाला आवेला भूखाई ले तो ई नहीं के बुझात बनावे में मेहनत लागत ये जल्दी बनाऊ। तू कहां जाते खेता में जाता ही तू ना खा के जब खा के नहीं जा सकेली खेत पे आई भी तो कभी के जल्दी जल्दी बना जो जल्दी बनाओ का दीदी का चाय कोले भी का हो मटर के माई बैठी तन चाय ओई बनाऊ बुचिया ना चाह के काम नहीं खेत बना दी हो चाची पूछल जाला के बना के ले आवल जाला पागल बड़की माई सियान हो गेल की तहार ये टोला आइला हमरा ढेर दिन हो गो रहल ह कहत रहिसन कुनको बेटी अब गोराती है सांवर लगत रहे पहले तार लकी है। हां त सियान हुई त फात छै ना तनी जानते बन लगी कहां बावन माहटर राहुल कहां बावन पर हाय गुल बबुआ नो ट्यूशनिया कहते ओनिया लाइब्रेरी खोल देले बा ओमे ढेर लइका बा लबिया अपन ह अरे वो अपन का कुल माहटर मिलके खोलले बा मिलके खोलले बा सन जानते बनी कहां देश विदेश जाई लइका नौकरी मिलत हवे आ यही में फायदा बा दीदी कोनो घाटा नहीं ना पैसा त कमा के घर बना देलन प्राइवेट माहटर हम लेकिन कमाई ई बानू के लड़का के पास दिमाग बढ़िए बाहर भीतर जाके 10-12 हजार रुपया कमाई में 8 घंटा गिफ्ट की करम आई ये में बाकी अपन घरे खा पी के जाला आवेला तो फिर घरे खाला पियला लेकिन ना ठीक बाटे दो दिन टाइम ना मिलेला जा बिया खाली करे कोन कर रह गुल बा हो ई अभी ना दू ताला एक घर बना लका की पत्तो कइले आ क्या बबुआ ये गल पढ़ाई में बबुआ बैठा बैठे तोहरे खातिर आ कहानी है दीदी के चाय पी ली तो कहत कि ना यारी पे देख ना बैठावल जाला आ ना बबुआ जा अरे चाची चलो बोलो चली ना दीदी घाटवा चली मटर बबुआ खातिर नहीं कोनी बबुआ काम बतारा से एगो हां चाची तनी हमारे पतो हिया के नु एथी में कोनो नौकरी में हमर लइका बिहार पुलिस में की कोची में त फार्म भरवाइले बा ठीक न तो जानते बक लइको हम पढ़ले ना हमनी कने पढ़े पाइन जा तब बबुआ कहला कि माई पता कर ना के आखिर जाई अब तो कनिया भी बबुआ कहां ओकरा के नाम लिखाई कोचिंग जाइला खले ने केना और कनिया तो कनी के हमरा घर वाले घंटा रोज त पढ़ा देता माने तैयारी करत हां तैयारी कहत रही बबुआ पतो हिया के पढ़ाई खातिर हां देखो हे दीदी बाबू सुनना गांव घर के बात बा दीदी देखते हैं लइको हमरो सियान बा दो नया बेटी पत्तो हो आइल वैसन अच्छा दाम ईद में लगा दिया हमरा डर लागल कुल से हमर लइका वैसन ना हो जना अच्छा ऐसन बात रही त सियान जवान लेकिन के कोचिंग करावेला ना करावेला हो प्रसाद के लइकिया के लल्लू के लइकियन के कुलन के पढ़ाई तू न पढ़ावेला सुनी ना हम लोग के बताओ तनी और तो टाइम नहीं खे जनी ना इतना स्कूल में हमारा लइके बावसन कि अब तो बड़ा हमरा सोचे के पड़ता मगर दुआरी पे आइल बड़ू नौकरियों के बात बा में बबुआ खाली हमरा के 2-4 महीना होना तैयारी करा दे बन पतो हिया के त निकाल लेना त नौकर लाग जत बबुआ तहरे धन्यवाद बा जानल अच्छा उसे कोनो दिक्कत नहीं शाम के तो समय मिली तो शाम के समय के जान कोनो बेरा हमरा के फुर्सत तन की दे द तन किसी टाइम हमरा के दे द बबुआ कैसे कि हम 4 बजे छुट्टी ना उजू से कहां से अच्छा लाइब्रेरिया में से लाइब्रेरिया तो चलता ही बा हां मलिया बाग से अच्छा मलिया बाग जाला ना हो ओ जो कोचिंगवा चलला ना हमार बाबुआ के तरफ से टाइम में नहीं के पढ़ावे के तन की राम करे के ना तन पूछ ले तन फिर हम काब कहीं बबुआ तन किसी 1 घंटा चाहे आधो घंटा हमरा के टाइम दे दे का समय जोड़ ले तनी 3 क रुपया देबे के पड़ी हो फैसला फाइनल हो जाता 5 बजे 5 बजे तो ठीक बा कदम की संजय ही खाए कली 4 बजे खाए अपन कली अपना अस्थिर ले पड़े कनी बाबा क रुपया देबे के पड़ी अरे छोड़ा ना गांव घर के बात बउए ना ए बाबूआ देखो हम ना चाहे कि केहू को नौ नगद तेरा उधार रख बाक दीदी कौन के में पैसा लागत है चाची हम बताओ तनी कुल कोरस के ऊपर चलेला कि कितना दिन में पूरा अच्छा मैंने ठीका बा हां एक ठीका नु चल रहा नौकरी के नु बात बा देखो बाबा गरीब आदमी बानी हम मिला के तनी रखी है कोनो चीज जाए तो सब कोई 3500 देला 3000 दे दी है बाक बाबुआ पैसा के काहे के खोलत है नौकरी लाग जाई तो 2000 के माने हम पढ़ाइले रह ए दीदी तो जौन अपने ले बुझाई जौन दे देम बाबुआ के जाई अब अपन आदमी भाई त का 2000 खोले के बाद 2000 ना 3000 कह दी है 2500 बाबूआ 2500 पर तैयारी करा दे बाबूआ नौकरी लाग जी त हम तारा के कुर्ता के कपड़ा दे देम हो बाबूआ कुर्ता सिवा देम सेट सिवा के पतो हमर देखबो त तारा आंख चकचक आ जाई खाली लइके हमर नहीं पढ़ बाबूआ लइकी कैसन बावन उ माने शिक्षित हां लइकवा हमर नानू पढ़ल नातिया खाली देखबो कइला को घर लफुआई में पान दारू में रह गई चाची हम बताओ तनी हम पढ़े जात रही त ई चल जा स्नोखा जाके सिनेमा देख आय अब देखत बा कि गोबर काढ़ता एथी करता का करबा
हम साइकिल चला के जाई चाहे पैदल तो साइकिल लगा के फेड़ा तक आ जा दे बाबू नहरी में कूद तू कूद के पढ़ल नहात त तारा लमरी बगली में देखत नोट लोट से सब फूलल बा बगली आ एगो उ बा सही ना दीदी लड़का में राते दिन मेहनत करेला आ जा त हो दादा नजर न त लगे कने बाबू त आज आइबा कि काल से हमरा कोनो दिक्कत नहीं की आज से आज सुमार नहीं खे बराबर ना ना आ तबारो को पढ़ाई बाबू तब त ठीक बा हम जा तनी पता है कहते तनी कोरिया के सब तैयारी रही एगो तोरा बात ना बुझाला का ते कॉम्प्रोमाइज काहे कर लागलिस तो का कही तोरा टाइम बा बताओ बबुआ जान तबे हम ओही खातिर बानी अरे नया कोने बिया घर में के हमरा डर लगता का गोतिया दे आदमी का छरंग लगा दी घस रे चुपचाप रह शिक्षा ऐसा चीज हनु कि ऐसे केहू ना करेला हम कहती 3000 ते कहती इसकी असही न से बताओ तो घोड़ा सही ना कोने जन बुझाई तन दे देम तोरा टाइम बा के जइबे बताओ घोड़ा घास से दोस्ती कली तो चोरी का हां जो तोरा जन बुझाई तन कर तोरा खुद टाइम नहीं खे तब ते बेचैन बा कौन के में कुदारी चलावे के बा जाए तो गलती हो का जो बनल बा रोटी सब्जी बनल बा दाल चावल बनल बा हम खाई खा के हम जाई दूसर का टाइम पढ़ाई इहो ना मानी केहू कोनो बात कह देला नु नीमन बने खातिर कहला के हाँ भले अपना घर के एगो काम ना करी लेकिन उनका पतो के पढ़ा जाए जो नतिया कहला में नहीं खसते हूँ आ वो कैसे कहते कि नौकरी लगी तो कुर्ता पैंट सिया दे में एगो आई मने नौकरी लगी तो एगो कुर्ता पैंट खातिर लइका पड़ल बा हो चलो हली हली सब काम धाना क लियाई मास्टर जी के आवे से पहले सब काम धाना क के ओरिया देता नहीं आई न तो मानो तनी कि पढ़े में फिर लेट हो जाई तो सब कोई बोलहूँ लगी कि इतना मेहनत से बोलावा तनी मास्टर पढ़तो नहीं खे कुछ कह ससुराल में आई नहीं तो बुझाई लू कि हमरा के कोई पढ़ाइबे ना करी क्या करतड़ू राखी निकालतड़ू हाँ हाली हाली कह देता नहीं का मामा आ जाओ तना मास्टर जी ना मास्टर हाँ मम्मी जी को खोजले नहीं की का जाने कौन नाम है राहुल मास्टर जी राहुल मास्टर हाँ बड़े हिसाब से पढ़ियो बहुत कड़ा मास्टर हो जो मास्टर भी तो मगलो बगल ना बैठल जाही तो मारे लो अरे ऐसे कैसे हमरा सोना कैसे मार दिहन तो ए देखी जी हमरा वाले कह देता नहीं आज हमरा का डिस्टर्ब न करम ठीक बनू बोलैले भैया इतना मेहनत लई ना कि रउआ ऐसन करे लागी ना कि पढ़बे न करी हम ये तो को मान तनी नौकरिया लाग जाई त रउआ अनपढ़ गवार बानी कम से कम तो हम पढ़े लगम कमाए लगम त रउए न ठीक बा लोग का कही कि सुमिता के मेहरानुआ के नौकरी लाग गइल अरे हम बहुत खुश हो हम भर गांव के बसाता बाटम पूरा गांव के ए जी एगो बात कही हम कबो ना सोचले रही कि हमार सास ससुर मिलियन हाथना नीमन कि हमरा के पढ़ाइबो करियन हम तो जब बियाह शादी होत रहे तबे से अपना तोड़ देले रही कि अब हमरा के कोई पढ़ाइबो करी हम जाने नी रउआ तो बहुते बढ़िया मैं रउआ कारण वही पढ़ावत जा अच्छा सुनो पढ़े में हमरा के भूलइयो मत हमरो के याद रखियो देखो तो मैं भर दिन में पढ़ते रहम कि 5 बजे से लेके 8 बजे तक खाली पढ़बे करम 5 से 8 नु हां ठीक बा फिर ओकरा बात तो हमनिए के समय बा सुनो ना देखो हम नहीं पढ़ल एको क्लास तक ना माई पढ़ावत रहे भेजत रहे स्कूल लेकिन मास्टर के डरे ना पड़त रही मार लागत रहसन जाके पेपर में बोर्ड जात रही ये तो गलती करत रही समझा नहीं पढ़ लिख लेले रहती त दूसरा के ना एथु करे करे रउए पढ़ाईती लिखैती ना मुर्गा बनायत रहसन हमरा के अरे चल मुर्गा के डरे बाग पूरा बने के तोर दिन आ गए हट हो कने हां मम्मी जी एकर के कह 2 घंटा 4 घंटा बहरी रही लुब लुब करे ना मास्टर साहब आवतन तो अच्छा तोर पतो हो गेल त हमर भाईलू ने खत्म कर देले सफा भालू के बात नहीं खे ये तो गलौ तू पढ़ले रहता न तो पैसा हिनका बना तहरा पर लगाईती आ मास्टर तहरा खातिर बोलैती इनका खातिर ना देख तू हमने के रोइया दगले बाबा जवानी में जाय दिन मम्मी जी हम पढ़ल लिखल बानी ना हम नौकरी लाग अरे नतिया का पढ़ावत रही हो लेकिन ना पढ़लस अच्छा जाय दे ईसीबी हो जाई ही त ईसीबी साहब हम कहां हां चल वीडियो हो जाई सानी को तो गोबरा हटा दिए अरे माई गोबर हटा के कुल धो दी बनी मम्मी की का बनी हाली हाली बता देती तो हम बना लेती आवे से रोटी पहले या तरकारी बनावो मत काहे के मास्टर आ वही लो बेरा हो गल 5 बजे के टाइम देता रोज ठीक उनका 5 बजे के टाइम बा ए चाची बहुत आ गेल हम प्रणाम अरे प्रणाम ओहो गोड़ लागता है मास्टर जी खुश रही सर जी ए चाची कहला कि व्यवस्था कनी हो रूमा में अपना पलंगिया पे बैठ के पढ़ पलंग पे ये बाबू तब कहाँ ठंडा पाला में पढ़ाइबो आ मान लो शीत के दिन बहु आगना में हमरा जगह बा पलंगिया पे बैठा के पढ़ाल हो आ पढ़ला हम जतन तन रोटी तब सेक देतानी हम आ 2 रोटी खाइए के जाइए बाबू अब देखी हम पढ़ावे खातिर पहले जौन काम बते उन काम कइले ओकरा बाद खाई जी पियल जाई हम कहता कनिया की कलमिया हो रागल बा कलमिया के ले ने तनी ले ले दो कनिया पहले साइन अप 50 ले ले आई आई 5 कर पे 5 3 रुपया के मिलेला उ बढ़िया हो गेला
का ना हो लिखो फेंको हैसन देखिए ना हैसन हे देखा बा हैसन ले लेम त चली आई हो ई अच्छा ब्लू लौके के चाहिए हां बढ़िया ले पढ़ी है ठीक है जो ये ठीक कर अथी कहनी ना कि तन की देख ले मैं कैसन बाड़ी हमरा के आज पढ़ा ली ना ना बोली विचार से तब बुझाता कि मने लिया जा घर में लिया जा मास्टर ठीक बा अब हो चाची अब तू हां ना तो पढ़ाओ बाबू हम हो जा मत हमरा कौन बुझाई कि हम पढ़म हम कल खै का कह देतन हां बैठ 2 मिनट के बाद चल जी जा जा घर हम जा ठीक बा मम्मी जाता नहीं ठीक बा आई सर जी आई चलिए आई से पढ़ा दी हो काम करी हो पतो के नौकरी के बात बता खाए का चूल्हा चौकी सब क के ध दे नौकरी लग जे त नौकरानी में पतो लगा दे कि हमरे पर थी रही कि जल्दी जल्दी धो देबे ठंडा पाला के दिन बरुए ठंडीए घड़ी बढ़ले जात हुए पढ़ानी मारा कोनो काम धंधा करे के मने नहीं करते भाई ठंडा पाला के दिन सब परेशान भई रहता है सोचता कि सब के रहे तनी उठ के बना लता जरा पाला में ना निकले का मन करता ना खाए के पानी बनावे के रहता अब बूढ़ी बारी तो खिसियाई जाता बार बार के लेट से उठती है तो होइसे करती है होइसे दीदी का करी ए दीदी के हाजी अरे नहीं आई बानी घर में के हो अजी शनिचरी दीदी कौने आ तू हौ कोनी हो तन मांजता कते नहीं कत नहीं हम तो उड़ी देर माज के धर दिन हम सांझी के और सही जड़ा पला के दिन चल अथी बा देखो तनी अब ठंडा कतना लागता का करबू तीन दिन से जवन घाम नहीं खे उगत नहीं बार त नहा लेनी पानी दिखा के सबेरा ही हां जन ला बैठा आइल बड़ू हमरा घर या अब का बैठे कोनी जान तनी कोई दिन नहैला हो गए रहे जन्नी तो सोचे नहीं है ना कबे के लिए बेरा नहा ले तनी और ओकरा बाद नहाई 15 दिन बाद हां हो ठंडा के दिन में नइखे नहाए के मन करत तो जानता देखत नहीं वो बूढ़ी नहाई के बाद बूढ़ी पानी खिसी के अथी हम चाउर धो दे तनी रौरो चाउर धो दे पीठा खाए के मन करता और रौरा हम पिसवा दे आ रौरा हमार पिसवा दे रौरे घरवा ठीक है बा तो पिसा जाए तनी हमरो बनवा दी हमरो तो बनावे ना नुआवेला अब बूढ़ी खिसी आ जानी आजकल पीठा बनाई ना तो 3 सांझ खाई ना हमरा घरे कर पापा को बहुत पसंद आ त घड़ी बसिया पिठवा ना नीमन लागेला हां जी सर से कर आदमी बनावत खातर और बबुआ कतरी घुमत ऊ ई माना तवे ये तना बहेगा हो गलो दिन भर खेले में बिजी ई रहता ना त आंगनबाड़ी में भेजी पढ़े के आ देखी ठंडा पढ़ाई पाला में से एगो एथी अजी हई सुमी तो बोबाई ना हां सुमी तो बोके पढ़ावे खातिर बूढ़िया माँ हटोर लो गइले भी ऑटो लगा के नहीं खान मास्टर मोटे मोटे पेटा हमर शिकायत बतियावता हो अल्लाह भला किया चाची जी रोगा हाय बैठी कौन कौन हाला करत औ जा हम देखत नहीं जल्लू जा आई हे भगवान नौकरी लाग जाइनु त मुंह में माटी ले ले बुझा जल्लू जा ए दीदी महादेव जी के क्रिया खा के कहतनी कि का रौरा बारे में हम कहनी जी के तनी देखा उलट माटी धरा तनी का का उलट जल्लू कैसे मुंह में माटी धरा देनी रौरा जी कैसे मुंह में माटी धरा देनी बतिया उतर कान से सुन ले कैसे दो दा देलू हो बतिया खाली कहनी है कि देखी रसु ई सुमित के माई सुमित बोकन पढ़ावत आई ऑटोला के मास्टर पढ़ावे आवेला घर एके के बेटी पता पढ़े नहीं हार भी पढ़े ना तब कहनी का के को 36 हम बाइसन त 36 करत है अजी ए चाची जी ना किसी के छोड़ ऊ अब मान की बात पढ़ावे के कोनो खराब चीज बात नहीं लेकिन अपना कान से सुनिया उल्टा न बका और बात बता का उल्टा ने बस सब जन के दागो ताड़ी उल्टा ने बस सब जन के मांग धो चल ताड़ी का भर चला कनिया छोड़ गाड़ी मत दे अब गाड़िया दे रानी सही कहली सनु के तातला भात लेखा जतले बिया तो गली में जिए ना कोई के देवेला त झगड़ा ही लड़ा कि नन के ठीक कटले बानी का आई हो केहू कटले बानी सुना जायदा घर जाके झगड़ा करी मरत त बनबे ना करला त बतिया हां रौरे बनाई ना हमरा मर्दा से रौरे बनाई रौरे एक नंबर के खिलवाड़ी ही जाई जायदा अब का करबो हमरा घर झगड़ा करबो हमर बूढ़ी है तो हमार मांगे धंधा करो ताड़ू की पढ़ावा ताड़ू ए आदमी से छिपल नहीं खे आई हो दादा पढ़ावा ताड़ू कहता ना हमरा भी धंधा करवावती छोरा ना कनिया छोरा ना अपन कुछ करो ओकर पतो ही गया अपन धंधा करवा चाहे पढ़ा के काई ओसन बात क देनिया के ओकरा तीती की लागुल है जाना बे करे लोग गांव टोला में पढ़ाई के ना ओट लग मास्टरवा या के तार पतोहिया के पढ़ा ओट लग मास्टरवा के तार पतोहिया के रखले बा ई कोने ढीड़ पेट गिरवावा ताड़ू ओकर छोरा होने के काहे के नहीं मुंह में से बड़ी उल्टा आवा हमर सास छोड़िया हम ना पीठा बनाई जी बुड़ को कनी हमर दोसरा के झगड़ा से अपन काम ना करबू दोसर के माने कुछ कोई कख चल देता अपन काम बंद कर देबू उ अपन पढ़ावे चाहे कुछ करे चाहे नौकरी लगावे ओ सब का करे के चौरा लेके आव तनी हम फुलैले तनी ले आवा हई हो दादा इधर मैं बुझाते नहीं कि हमरा से एगो बात का कहे अलिए कोने से उ आ गलिए बीच में हम पिसाइल मैं यहां त बाद में कहने का कि तुम्हें बैठा के घर में करवावत रहलु कोई के पढ़ावस चाहे कुछ करो लेकिन हमरा नहीं के पतो बोलैले बारी बेटा त पढ़बे ना कर सब पतो के पढ़ा के कौन चीज करियन हमरा त नहीं के बुझात हमनी के घर में दादा के आज तक पतो के पढ़लो पतो होइन त नौकरी ना लगावेले बुढ़िया दादा आइल बिया कहियो कुछ कोनो कांड क दे न त ये बुझाई बुढ़ी मगर कुछ कह पढ़े में त आता ना बढ़िया बाड़ू कि कोनो हिसाबे नहीं खे
अब रउरे ना देन रउआ इतना पढ़ा देनी हमरा कहाँ कुछ उतना ना बुझात रहे इंग्लिशो में कुछ बुझात रहे रउरे देन कि हम इतना सीख गनी जननी एगो और बात बा, अक्षर के तरह रउरे चेहरा भी ठीक ठाक रघु बहुत क्यूट बानी सर जी जननी एगो बात पूछी सर जी कहनी है कि रउर बियाह शादी हो गइल बा मास्टर का जल्दी बियाह होला ना बे तो अभी मतलब सिंगल है बानी ना बताओ तनी अब लाइन क्लियर है रघु गजब के कन्या की एगो बात कहे के रहल रगले कुछो कह के बहाना नु परीक्षा के चाहे कुछ हमरा के लिया चली कहीं घूमे रहुआ नु हमरा पसंद ना गइल बानी हम कहत ना रही कहिए से हाँ सच्ची में कसम से वही रे दादा एगो बात कही ई बतिया हम ना कह पावत रही हम तो वही घर देखनी नु तुझे गोड़ लगलू हमारा कैसे पति ऐसा नु हाँ का कही हम देखिए हमरा तो अगर रहुआ नहीं पढ़ावे तो उतना ना कुछ बुझाइल लेकिन धीरे धीरे रहते ले चाह पी। आराम से हेने से धरी हेने से गरम बा प्लास्टिक न हां हां धरी त है चाह पी तने रोटी पका दी ना कने सुनी ना ए चुके रही ना ना जब हमारा ए में डेस्कटॉप नाम मम्मी पर के ना बुझाला डेस्कटॉप हम ना कल चाहनी मगर कुछ कहीं राउर पतो बहुत जल्दी निकल जाए हम ए रे अब कहे के बाद देखी मत साहब हमरा पैसा का मोह नहीं के हमरा के गांव घर रानी मंगनी काले गोरे काले रे पढ़ावे सुनी एगो कहत या उलाट ना बोल कि पतो के घर में मास्टर घुसा के पढ़ाते बताई में का नाजायज करतन आदमी सरकार कहतन कि बेटी पढ़ाओ बेटी बचाओ आ हम पतो पढ़तन त कौन नाजायज करतन बताई रउआ तो ऐसन बानी चाची जी कि शिक्षा के महत्व समझतनी जनी ना कैसे त कहाला नु देखिए सर एक जी मिनट कैसे त कहाला नु कि काला अक्षर भैंस बराबर मगर रउआ जानतनी मम्मी जी रउआ काला अक्षर बानी मगर अतना रुआ अंदर ज्ञान मम्मी बा जी रउआ दुनिया के कहाँ बात ना बता सुनी मम्मी जी कान मुद के बस सुनी एगो बात कहतनी 5000 रुपया ले अब जनी ना नौकरी लगा के हम छोड़म 5000 रुपया ले नौकरी लागते 5 हम 10 देवे के तैयार बा हाँ। बस हम गोतिया घर पटीदार के मुंह में करके गुड़ तो पल चाहता हाँ, रउआ चिंता न करी हम देवे के तैयार बनी मट साहब लेकिन हम पतो के जले निकाल दी आगे तक जनी अरे दुख हमें दूर कर देतनी रुआ सबके टेंशन काहे के बनी जाए हां हइसन दुख में कुछ कोई हमर सास बहुत भोला है गाय है एकदम समझनी का बताई हम कोई से बाबूली पड़वा पे हमारा यही नहीं खेल का करी अब माथे मढ़ा गुलन त का करी मगर एगो हमारा सुन ला पसंद नहीं खन एगो बात जननी सुन ला एगो कहाला लू एगो प्यार भइल एगो प्यार कइल त देखा ना जवन प्यार भइल नु त भइल आज छोड़ी ना एगो उसे प्यार जवन कइल होला नु त भरियारी होला हमनी के लागता कि पहले ही प्यार भ गइल ना कौन है ना कि सर जी कुछ कह के ना अफसर लिखा कहते सोना सुनी ना कौन है कि कसहू कह के एग्जाम के झूठ सच के बोल के आ रउआ हमरा के लिया चली करमचंद डैम घुमाई मोनी कुछ फोटो खींचल जी वीडियो बनावल जी जननी आ सेव कह के रख लेवल जी जब एक दूसरे के याद आई तो देखल जाई सुना ना अक्सर कहत त मन लिखे कर तारे के कबू खाती छोड़े के ना ना कोई देख लिए मानता नहीं घर बाटे तो कोई घुस के आ जाई आए तो कहनी है कि कसम कह के मम्मी जी ले कही कि हम ना जाइम ना तो परीक्षा ना दिया पाई आखिर मर्दो हमर जाई तो अनपढ़ गवाड़ बाटे कैसे जो कुछ होई तू कही ह कि सर जी जाइम नु तो जो बताइम चीट पुर्जा देम हमरा के आ जो का पढ़े के बा का लिखे के बा कौन का करे के बा वहां के सब जानतनी आ मायदा कही नु तो कहे कि ए माई फालतू के भाड़ा लागी इहे तो बतिया हमहू सोचतानी आई जब इतना बोला बनियो गुल बजे तो थोड़ा सा और बोला बना देतानी लीना चाहिए पीले बनी हम अरे हम पीले हमार कसम अरे दादा कनी हम कही भगवान हमारा के इतना दिन यही खेती कुआरे रखले रहन वो जानत रहन जाना नहीं कि कबो ना कबो रहुआ हमरा नसीब में लिखा जाए कुछ करके देखी हमरा के लिया चली ए बंधन से मुक्त करी हमरा के हम रहल नहीं की चाहत अब
कौआ के राज मुकुट ठीक लागेला, सोना के मुकुट चढ़ा देला पे काम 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 करत रही। हां उहे ना बात जे बा ओकरा में राज मुकुट हई धन के हम न जानत तनी कि कैसे संगोर करा के आ कनिया कि जौन फीसवा बाटे उहो ले हम। अरे छोड़ा ना धन हमारे से कितना ले बोला ना। ना ना बस हम ये चाहतन कि जौन फीस उस बाटे मतलब पैसा अभी नहीं खे जननी तब का अब अपन हो गइल बानी तब फीस उस का देवे के बा समझते बानी रहुआ। ठीक बा चली आ कसम करके प्लान बनाई कि कल निकल जाओ जाओ। तू प्लान बनावो मम्मी जी ले कही ना। हां कह एकदम ठीक एकदम मन मेहनत दिखे ना घूमे खातिर बेचैन बाड़ू। ठीक है चल तनी ठीक है ओयो दादा कुछ कहो हम तो पढ़े खातिर लेकिन बोलावत रही सर जी के कि पढ़ हम आई लेकिन इनकरा के तो ऐसा नहीं सर जी बन इनकरा के देख के पढ़ाइयो भुला जाता नहीं आई मन करत नहीं खे अभी अपना मर जोरे रहे के मन करता कि इनका के लेके भाग जाए कसहू मम्मी जी ले कह के आ तनी से हेमे के होमे कर के इनकरा के लिया के जिंदगी भर खातिर भाग जाता नहीं कोनो इनकर बियाह शादी भइल बा अब हमहू अपन बियाह शादी भइल बा त इनकर जोरे रहम ऐसे भी हमार मरद न पड़ गए हमारे बा हमार रहे के मन ना करेला कुछ बतिया में गइयो हो भैंसियो हो मम्मी जी जाता नहीं कहे कि मम्मी जी सर जी के बिना परीक्षा ना दिया पाई आ उनकरा के लिया के चल जाई ओनिए जाके करमचंद डैम त होई हो सब जगह जाई बा घूम में गो यादे रही मरद मिलल भोला लहर लुटे टोला काजी मट साहब प्रणाम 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 बोली। सुना तनी के आजकल पतो ही के ट्यूशन करावतनी होम ट्यूशन करावतनी। अरे तो मान ली कि हमारा उहे कामे बा हम दोसर जी थोड़े कर सकी ना। हाँ तो तनी हमरो के ट्यूशनिया पढ़ा दी। अरे रउरा के अब का पढ़ाई महाराज रउआ में कौन ज्ञान बाकी बहु है कि रउआ के हम ज्ञान दी ना सुना तनी के घर में घुस के आया बेटिन के कोई के पढ़ावत रही स्कूली में पढ़ावत रही तो पतोहिन के पढ़ावे लगनी। देखिए अब रउआ कुछ कहीं हमारा के अछरंग लगाई आ चाहे हमारा मुंह पे काला धाबा लगाई उससे हमारा मतलब नहीं के ये मट साहब रउरा का बात कनी हम रउरा के धाबा ने की लगा सुनत है जौने न कहतनी ना देखी आए हम का के हमर मुंह मरवावे के बा कैसे के हम रउरा जैसन मास्टर के लगाई इल्जाम। हमनी के देखी हमनी के कान बंद क के तब कर पेले तनी फीस है महाराज कहीं का रहो गजब के बतियावत नहीं अब भौजाई हनी तब हम का कहीं दूसर कोई रही तो हम बहुत कुछ कर ना बोली तब देखी कोर्स के हिसाब को टाइम पढ़ाई ना दोनों टाइम हमरा तो दिन भर कमे पे पढ़ाई के हमरा नाम का पतोहिया के को टाइम लिखना कोचिंग ना ट्यूशन अरे वे खाली जाके अच्छा 5 बजे पढ़ाई ना हम 5 से कहता ना तक 5 से 6 1 घंटा ओ तो 5 से 6 हाँ संझिया के हाँ अच्छा ठीक बा का कुछ कहल का चाह ना ऐसा ही नाती हमर लइका पढ़े लायक रहता सन तब अभी तो हिती बार सन का कहाँ जातनी है ने घरे जातनी। अच्छा ठीक बा जाइए जाई तो ना पढ़ाई में मेरा के अरे रउआ के अब हम का पढ़ाई जननी अब राउर कौन माने ऐसा ज्ञान बाकी रउआ हम कहिए से देखी ना रउआ जाओ तरी पढ़ावे नु पहले ट्यूशन करावत रही नु हाँ। तो ये सब रउआ के जानी ना हाँ उ तो ई ऑटोला के नाम मेरा राहुले नु ना हाँ, राहुले तो ये सब जानी ना करो ट्यूशन कराई ना हां लेकिन ढेर पर गति में आ गई नहीं है बच्चा के पढ़ावत कनियनो के पढ़ावे लगन आ राउर तो पढ़ावल नौकरी लगी लगी जाई हां पक्का बाकी लग जाई जाता नहीं। हाँ चली अच्छा भर दिन पढ़ाई ना हाँ भर दिन काथी के क्लास कराई ना देखी विषय के ऊपर होला केकरा कौन विषय जरूर एकरा के कौन विषय पढ़ाई नहीं सुमितवा बुके देखी यहाँ के हम जनरल नॉलेज पढ़ाई ना अच्छा सब विषय पढ़ाई ना सब विषय पढ़ाई ना हाँ। जनरल नॉलेज हाँ ऊ का के कहल जाला अरे जैसे कि नौकरी में सब विषय आवेला अच्छा हाँ जाता नहीं मट साहब या तारे के काम पढ़ाई तू तो खुद पढ़ल बाड़ू अच्छा जी प्रणाम बबुआ जी कहत रहनी है ना यही खातिर खोजत रहनी है रौरा के कि पतोहिया के हमरा इतिहनिया के जाए के बाद बबुआ के आखिर बुझाई ना सेंटरवा पर जाए के आ बोध गया में जान जाए कि पर गइल बा आ कहता बोध गया बड़ी बड़ शहर है कहती कनेवा ना कि केहू चतुर चन्हा के आदमी केहू जेत कने मोटर साहब रउआ टाइम होत रउए चले अरे देखा हम 1500 खर्चा बर्चा दे देब अब स्कूल हमारा बंद करे के पड़ी कोचिंग बंद करे के पड़ी का हम कैसे कहीं बुझाते नहीं टाइम ना
अब भतीजे हन के अपना बोलावे के परी हमरा नैहर से यही से सोचने के रहुए के कद जाए दो ये चाची। पढ़ावले बनी उ चीज याद करत रहती में जाई में तो ठीक रही। हाँ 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 जाए दे चाची, एगो बात कहतनी नहीं हो जाए नु तो तारा दुख लग जाई, इहे हम सोचतनी। ठीक बा तो तैयारी करा दियो है ना। ठीक बा तब तैयारी करा के अपन भोरही हमनी के निकल जाइम जा। ठीक बा बबुआ बहुत तो सुमितो जी हन ना बबुआ का कर जे गरु भैंस 6 गो भैंस रखल बनी ओकरे पूरा गोबरे पथेला उ सब करबे करला ए गोबर चाची एगो हम बात कहतनी, जब हम जाते बनी तो अगर उ जइतन बताओ तनी का होइत, गाड़ी भाड़ा लागित। हां बाबू रउआ सही सोचले बा बाबू हाँ। आदमी खर्चा बा तो ठीक बा तब। हाँ हाँ ठीक चल खेला करी जानता नहीं हमरा पतो के फिर में रहत ऐसन अरे। गांव के, लेकिन रउरा मदद हमर करी बहुत गरीब आदमी बनी हम। चाची रोजन ऐसा हम मदद करम नु तू जिंदगी भर हमर बात याद करे। हई खेला कर भौजाई देखू हम मास्टर खालसा हमर नाम हो गेलो मास्टर, तो तोरा ऐसन बिटिया के हम का अब कहीं ए भाई का रे बाबू? सुन ना अरे आवत है रे। कहलाई नु हाँ कि दलान पे के ताला मार दिए है ना। आ लड़का ही हस ना तो कह दिए कि 2 दिन सर जी नहीं हन। कहाँ जाते हो बोध बाबू? गया। का समाचार? अरे जा तेनु लिया के सुमित बोके तो तू कहे लिया के जाता है हमार नहीं बुझात? तो तोरा नहीं के हमरा बुझात कि ते काहे कहतइस। अरे तुम पढ़ावत है एगो तो अपना मन के बाबे जाते हो उनका घरे एगो खाली उनका के पढ़ावे खातिर है, उनका पतो हो के आ मने जानते हो जुग जमाना खराब है, जहाँ कोनो बदनामी होई नु तो रहला ते मुंह देखावे लायक ना रहबे। ते हमरा ते त गांव जवार बदनाम ना करी, मगर पहिले ते बदनाम करबे। ते त लड़का बिगड़िया सन ना बिगड़िया सन, मगर माई 77 गो कनी के नाम धदी कि होइसन हो गेल बा अरे भैया कि भर गांव कहे लगी। कहाँ जात हो? अरे जा तनी बोध गया उनका के लिया के ओकर सेंटर माने हम पूछत हई कि उनका सेंटर पड़ल तो उनका घरे आदमी नहीं खेलिया जाए खातिर। सुमित भैया नहीं खा तू अरे हम ठीका ले ले बनी सब कुछ काम करावे के के नौकरिया ते ही लगा देबे ना। माल के हम ही लगावत है ना। हाँ तो ते हमरा बतिया के लाते धांग ना देखी एक दिन ई कपारे तोरा चुइनु तब कहबे के माई का कहेले ते शराब जानले? हमरा के माने के हम तो चेतावनी पागल बैले बइन ते कहबे जौने मानम हमरा बकबकैला में कुछ बा ना। काहे ते कर पहिले महीना करत रही सब कर। अरे चुप रह, दुगो पैसा ही है नौकरी के बता तो दुगो रोटी चलता खाता ना दिन। तो जाना तानी जता लेके इधर पढ़ावा लिखा अब कहां लिया के जइबा हमरे के बोले लागत ला बोले लागत चुप रह मत मारे लागी चुपचाप रह। बड़ भाई हनी कैसे तोरा बोले के चाहिए मास्टर रहन रे 5 गो आदमी नु हमरा के जानतलन तोनी के समाज सेवा को कर देबुसन कबो तोरा ना माई तो नक्शे बुझाला। हमरा जन कथा हो जाते तो बढ़िया से आशीर्वाद देही सफल होके दे दे रे आशीर्वाद। आशीर्वाद हम देते भाई कि मोटारी रखले भी आशीर्वाद के कि खोल के दे दी। चुपचाप रह छोड़ दे, हम मना करम त मानी होइले ना अपना मन से कामे करी त हम कहला में कुछ बना जहां मन तहां जाए आवा। अब तो हमने के जिम्मे बाबूए झेले के लेके चुपचाप रहो लइका नहीं हसन त खालसा कह दिए कि 2 दिन मास्टर साहब ना आइम ठीक बोल बा बनुआ के नहीं परीक्षा कह दे रे माई जे हां ना कभी ना तो ते पढ़ाइए छोटकन लइकवन के। ठीक बा जन 5 तक होए सोनिए के भेज दिया खाली। ले आओ खाची ले तो जाई गोठे ले ओ घर से आगे जोड़े के जो। ठीक बा देखिए घर द्वार बढ़िया से ना अरे करा के देखिए एने ओने जन जाओ। ठीक बा जो आओ भैया तो कुछ खाइबा ना ऐसे गई ना रे माई तब का गोल ना बाई में बउए आई इहो ना मैं अपना मन का खाली करत रहता ना चल जाता ना जे ही कहता ते ही बात मान के चल जाता ना घर कहला में नहीं खे हम कतनो बोलम त कहला ते पागल है तोरा बुझाला ना तेका के समझावल ना समझावल बरोबर बा। उ पढ़ लिख गोल बा 2 अक्षर नु त जानता हमरा लेखा कोई बा ना तो जाय दे छोड़ दे जाता तो जाय दे आइहा सन लइका त हम ही पढ़ा देब रे जाके खाचिए ले हम जाई का कहीं हो लइको के बुझात न उनके बोला बोला के घरे पढ़ावत ऐसन एक गो एक और बुझात नहीं खे जे जही कहत जहे चल जाता पढ़ावे खातिर। हमरो कान में तनी तनी हवा मिलत है के गांव में का बात के हाला बहुए लेकिन कहम न त हमरा के गाके लागी के ते मतारी हो के कहत हवे हम ना कहम जही आगे आई नु तबे के मुंह देखावे लायक ना रे नतिया ई बात मानता हो।